जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार। जैसे कि आप मन जानत हो संगवारी हो, कोरोना के जो कहर हे, जो हे लगातार बढ़ते जावत हे। अब आप मन तो जानते हो, ये जो कोरोना के वायरस जो है, चीन के जो है वुहान शहर से निकलते हुए दुनिया भर के लगभग 150 से अधिक देश मन में ये फैल चुके हे। और सबसे ज़्यादा प्रभावित चीन, ईरान, इटली, ऐसे जो देश हे, ओमन में ज़्यादा प्रभावित हो हे ये कोरोना के वायरस ह। और हमर भारत देश में भी ये आ चुके हे और लगभग 170 से अधिक जो है लोग मन में जो है कोरोना के लक्षण पाए गए हे, कोरोना वायरस के। एकर साथ ही हमर छत्तीसगढ़ में भी 19 मार्च 2020 के जो है एक युवती में जो है कोरोना के जो है पॉजिटिव लक्षण पाए गए हे। और ये जो कोरोना है, ओखर से हमला डरना नहीं है, लड़ना है। लगातार सरकार, चाहे केंद्र सरकार और राज्य सरकार, कदम से कदम मिलाते हुए एखर ऊपर लगातार काम करत हे, उपाय करत हे। किसी भी तरह से हमला एखर से जो है मजाक में नहीं लेना है कोरोना ला, और सावधानी बिल्कुल हमला बरतना है, तभी हमन ये कोरोना से जो है लड़ पाबो और एखर से जो है जीत पाबो। जी हाँ संगवारी हो, संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ, अभी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जो है 19 मार्च के जो है अपन जो जनता ला जो संदेश दे हे, ओमे बोले हे कि 22 मार्च है, जी हाँ संगवारी हो, 22 मार्च के जो है सुबह 7 से जो है 9 बजे के बीच में, रात का 9 बजे के बीच में जो है जनता कर्फ्यू लगही। जी हाँ संगवारी, तो जनता मन ला बिल्कुल साथ देना है और घर ले बाहर नहीं निकलना है। सुबह 7 से रात के 9 बजे के बीच में हमन ला घर से बाहर नहीं निकलना है, अपन अपन घर में रहना है। और किसी भी तरह से अगर जरूरीच काम होही तभी हमन ला घर से बाहर निकलना है। ऐसे हमर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के जो संदेश है और ओखर मन के कहना है कि हम ये कोरोना से बिल्कुल लड़े बर तैयार हन, लड़त हन। और ये कोरोना के जो लड़ाई ला लड़त हे, मुख्य रूप से अगर कहे जाए तो संगवारी हो, ये में तमाम उन डॉक्टर हे, चाहे पुलिस हे, आर्मी के जवान और सफाई कर्मी, पत्रकार, ये मन अपन जान ला जोखिम में डाल के अपन ला जो है लगातार मेहनत करत हे, हमन मन के रक्षा करत हे। ओखर मन के लिए मैं बहुत सैल्यूट कहना चाहत हूँ, काबर कि ये मन जो काम करत हे, एखर जितना भी तारीफ करे जाए वो कम है संगवारी हो। काबर कि हमन ह कखरो से भी हो हाथ मिलाए ले या फिर ओखर मन के पास में जाए बर कोई कोरोना के जो संदिग्ध जैसे मिलत हे, ओखर मन से भी हमन ह दूरी बना के रखथन, लेकिन ये मन अपन जान ला जोखिम में डालते हुए भी लगातार ओखर मन के साफ सफाई करत हे, वो जगह में जो है सैनिटाइज के करत हे, डॉक्टर मन मरीज ला छुअत हे। और लगातार ये मन के जो काम है काफ़ी सराहनीय है। अपन इखर मन के काम ला हम बिल्कुल सलाम करथन और इखर मन के जज्बा काफ़ी सराहनीय है। तो आप मन बिल्कुल सावधानी बरतो, साफ सफाई में ध्यान दो, हाथ धोवो, हाथ मिलाना नहीं है। और मुख्य रूप से हम कोरोना के जो है लड़ाई ला सब एकजुट जो है मिल के लड़ सकत हन। और ये मैं आप मन ला कहना चाहत हूँ कि कोरोना ला बिल्कुल मजाक में लेना नहीं है हमला, और ज़्यादा डरे के ज़रूरत भी नहीं है, सावधानी ही हमर बचाव है। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल सचेत रहो, सुरक्षित रहो, जागरूक रहो और जागरूक करना है हमला। ऐसे नहीं है कि हमर तरफ, हमर गांव में नहीं होत हे, ये नहीं होत हे, तो ऐसे नहीं है, हमला मजाक में नहीं लेना है, हमला सीरियसली लेना है। और एला जो है, कोरोना ला जो है, हमला दूर भगाना है।